दुनियार सब दुख कष्ट सहीजिबु हेले आम क्रिसु आखिर लुह नुहे सी भी छोट अच्छी कौन भूल कौन जानिबो भी केमती जे संडे जेबे आसे ना मो क्रिसुर 70% काम ता पापा करन ताकू उठेबा धरी बुलेबा बिन गाधेई भी दबा आ संडे दिन अधिक समय टिके मु सोई भी पारे तो स्वामी मार्केट गला बेले मते डाकी देथिले मु टिके फ्रेश ही जाईथिली मार्केट जाई कि मार्केट रु माछ नै एसने पखाला भात माछ भजा लगे खाबे बेले संडे दिन रहले जेति कि सी हेल्प करे दे 10 गुणा काम भी लगे दियन एटा करो सेटा करो एटा हेनी सेटा हेनी बहुत किछ आ हम सासु बो रोसी काम शेष करे बाहर जेथिलु हमर ओटी इंपोर्टेंट काम करबा लागि आ से काम लागि मो स्वामी घंटे घंटे धरे मार्केट घुरी अच्छा मु भी आपन मानु को कहिनी खाली सावित्री ओसा बेले कौन हेइथिला आमे सासु बो पूजा करबा समय महारानी आठी आठी झरका पाको पळै आछ झरकारे ता मुंडो बाज जाई ए जो दाढ होईची सेठी बाज जाईची आ मुंडो भी टिके जस्ट फुली जाईथिला आ तार जो कांदो आपण माने कहंतु घर को पूरा उठेईची पकेईची आ ऑनलाइन ए प्रोडक्ट जल्दी भी डिलीवरी हो नथला सेते लागि आज संडे रे मो स्वामी घंटे घंटे मार्केट रे बुलचंदी गोटे प्रोडक्ट आमे केमती आनी झरका लगेबो बाट पाइलु कारण मो झियो रे सब बेले से झरका रे ही काम